सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। उपराष्ट्रपति सीपी राधाकृष्णन आज लेतन शपथ। पितरपख मेला में अबले गया जी 9 लाख से बेसी पिंडदानी आ चुकलन हे। मुख्यमंत्री महिला रोजगार योजना के तहत शहरी महिला सभे लेल पोर्टल शुरू कर देवल गेल। बिहार में कांग्रेस अबले महागठबंधन में मुख्यमंत्री के चेहरा पर मोहर न लगौलक हे। भागलपुर से रामपुर हाट रेल लाइन के दोहरीकरण के भेटा गई मंजूरी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज उत्तराखंड के बाढ़ क्षेत्र के करतन हवाई सर्वे। पटना में आरजेडी के पूर्व नेता राजकुमार यादव के गोली मार के कर देवल गई हत्या। ई राघोपुर से ई बेर निर्दलीय चुनाव लड़े के मन बना रहलन है। नेपाल के बाद फ्रांस में भी कल होयल बड़गर प्रदर्शन। 1 लाख से बेसी प्रदर्शनकारी लेलन भाग। नेपाल के जेहल से लगतर ये भाग रहलन है कैदी। नेपाल के सुशीला कार्की बन सकहत कार्यवाहक पीएम। रूसी ड्रोन पोलैंड के सीमा में घुसल। पोलैंड ड्रोन मार गिरावे के कैलक है दावा। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के करीबी चार्ली किर्के के गोली मार के कर देवल गई हत्या। उनकर याद में आज अमेरिका के आधा झंडा झूठल झुकल रहा। सरस्वती में तर्पण करके पिंडदानी पितर के दिलौलन मोक्ष। अतरी में एनडीए कार्यकर्ता सम्मेलन में होयल हंगामा। कोच के दौलतपुर स्कूल में फर्जी शिक्षक बहाली और गड़बड़ी के लेके गांव वालन स्कूल में जड़ दलन ताला। आओ अब कुछ खेल के समाचार। एशिया कप में भारत यूएई के कुलम 27 गेंदा में 9 विकेट से हरा दिलक। एशिया कप हॉकी के सुपर 4 में भारत कोरिया के 4-2 से हरौलक। दलीप ट्रॉफी के फाइनल मुकाबला आज। तीरंदाजी में भारतीय महिला टीम फिर से कैलन निराश। चल चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।